बोलो भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय श्री राम। आज बहुत खुशी के बात हे कि छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस अउ राजभाषा आयोग के ये कार्यक्रम आयोजित करे गए हे। जइसे हमर छत्तीसगढ़िया मन हे, सरल, सीधा, सादा अउ सब ला अपनाने वाला, वइसे ही हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हे। मैं राजभाषा आयोग के ये कार्यक्रम में ओकर स्वागत करथंव, अभिनंदन करथंव। हमर बीच में पद्मश्री सुरेंद्र दुबे जी हे, जोन पूरा दुनिया में छत्तीसगढ़ी के नाम ला कविता के माध्यम से रोशन करे हे। जोन मोला जानकारी हे कि 50 से ज्यादा देश में जाके वो छत्तीसगढ़ी भाषा में कविता ला प्रस्तुत करे हे। हमर बीच में छत्तीसगढ़ के अइसे वरिष्ठ साहित्यकार, लेखक, प्रोफेसर रमेंद्र नाथ मिश्र जी, अगर छत्तीसगढ़ी के बारे में कोनो जानकारी चाहिए, छत्तीसगढ़ के इतिहास के बारे में कोनो जानकारी चाहिए, तो वो जानकारी अगर कोई के पास में मिल सकथे, तो रमेंद्र नाथ मिश्र जी के पास में मिल सकथे। ओकर मैं अभिनंदन करथंव। अउ छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के पहिले अध्यक्ष कोई रिहिस, तो रमेंद्र नाथ मिश्र जी रिहिस, ओकर मैं अभिनंदन करथंव, स्वागत करथंव। अउ डॉक्टर सुरेंद्र दुबे जी भी हमर राजभाषा आयोग के सचिव 15 साल तक रिहिस। हमर बीच में विभाग के सचिव अमलगम जी हे, डायरेक्टर श्री आचार्य जी हे, अभिलाषा बेहार जी हे, अउ सबो हमर छत्तीसगढ़ के मूर्धन्य लेखक, साहित्यकार, कवि अउ छत्तीसगढ़ी से प्रेम करने वाला सबो जन के मैं स्वागत करत हंव, अभिनंदन करत हंव। मोर ये सौभाग्य हे कि छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के बिल अगर विधानसभा में कोई लाए रिहिस, तो मैं लाए रहे हंव, ये मोर सौभाग्य। राजभाषा आयोग के गठन भी मोला करे के अवसर मिलिस, अउ मैं 15 साल संस्कृति मंत्री रहि के मोर समय पे मोला याद हे कि 1400 छत्तीसगढ़ी साहित्यकार मन के किताब प्रकाशित करे गे रिहिस, ये मोला याद हे। अउ अभी मोला बताए गिस कि 1700 किताब प्रकाशित लगभग हो गए हे। आज के जरूरत का हे? आज के जरूरत हे, ये छत्तीसगढ़िया मन बइठे हन ना, मैं अपन फादर से मिले बर जात हंव। काबर हमन मन नहीं बोल सकन कि मैं अपन पिताजी से, अपन बबा से, अपन ददा से मिले बर जात हंव। हमन मन खुद, काबर कि मोर तो बहुत अब छात्र जीवन से पाला पड़िस, ब्राह्मण पारा में जब हमन मन रहेन, मैं अपन फ्रेंड के पास गए रहे हंव, वो मोला फॉरगेट कर दिस। तो हमन मन खुद जोन हन, वो छत्तीसगढ़ी भाषा के जोन हमला उपयोग करके, अब बहुत सारे शब्द अइसे हे जोन ला आम आदमी नहीं समझे, तो आम आदमी ला हमन मन कइसे छत्तीसगढ़ी भाषा ला समझा सकथन? छत्तीसगढ़ी भाषा बहुत सरल हे। छत्तीसगढ़ी भाषा जोन हे, वो मिथिला के नजदीक हे, वो बिहारी के नजदीक हे, वो यूपी साइडर भाषा के नजदीक हे। तो हमन मन ला, जब हमन मन भाषण देथन ना छत्तीसगढ़ी में, तो जतेक नेता मन आथे बाहिर के, सब झन समझ जाथे कि हमन मन का बोले हन। कोई एक आध दू शब्द होथे तो वो मन बोलथे कि एला बता, ये का हे। तो आज के जरूरत का हे कि हमर छत्तीसगढ़ी भाखा ला कइसे लोकप्रिय बनाए जाए, कइसे हमन मन अपन नोनी बाबू मन ला कहाँ पढ़े बर भेजथन? अंग्रेजी स्कूल में। हमर नोनी बाबू मन घर में आथे त का छत्तीसगढ़ी में बात करथे का? हमन मन खुद नहीं करन। ओकर मन से अंग्रेजी में बात करथे ओकर मम्मी हे। ओकर से बोलो, "काबर एला हिंदी नहीं आए का?" "नहीं, नहीं, अंग्रेजी सीखही ना, एकर खातिर बात करत हंव।" तो जब तक हमर जोन मातृभाषा हे, मातृभाषा में जब तक बोलचाल नहीं होही, तब तक वो भाषा स्थापित नहीं होही। तो हमन मन ला ये बात के संकल्प लेना हे कि आपस में जब भी मिलना हे, परिवार में जब भी मिलना हे, दोस्त यार से जब भी मिलना हे, अब देखथव ना, कोनो गुजराती मिलही, दू गुजराती मिल जाही तो आपस में गुजराती में बात करही, कोनो मारवाड़ी मिल जाही तो दू मारवाड़ी में बात करही, कोई मराठी मिल जाही तो मराठी में बात करही, अउ दो छत्तीसगढ़ी मिल जाही तो का होही? कोई ज्यादा पढ़े लिखे हे तो अंग्रेजी में बात करही। तो हमन मन ला ये बात ला, अपन अगर भाषा ला सम्मान देना हे, हमर भाषा ला अगर हमन मन ला पूरा देश और दुनिया में बगराना हे, अब विदेश में भी, मैं अमेरिका गे रहेंव, वहाँ छत्तीसगढ़ के संगठन बने, इंग्लैंड में छत्तीसगढ़ के संगठन बने, बम्बई में छत्तीसगढ़ के संगठन बने, अउ वो मन जब वहाँ कार्यक्रम करथे ना, तो छत्तीसगढ़ी में करथे, अउ हमन मन छत्तीसगढ़ में कार्यक्रम करथन, तो अंग्रेजी में करथन। तो वो मन तो विदेश में जाके हमर छत्तीसगढ़ी ला जिंदा रखे के कोशिश करत हे। हमन मन कतेक कोशिश करत हन, काबर कि मैं खाली तारीफ वाले बात नहीं करों, मैं शुरू से कि कैसे हमन मन ला छत्तीसगढ़ी भाखा ला सम्मान दिलाना हे, छत्तीसगढ़ी भाषा ला हमला कैसे चारों तरफ बगराना हे, छत्तीसगढ़ी भाषा ला हमर नवा पीढ़ी ला, अब नवा पीढ़ी अगर एला नहीं बोलही तो आने वाला समय में हमर भाखा जिंदा रही का? नवा पीढ़ी ला भी एला बोलना सिखाना हे, ओकर मन के साथ में बात करना हे। आज मुख्यमंत्री जी यहाँ पे बैठे हे, विभाग के सचिव मन भी बैठे हे, जौन छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग हे, ओला साहित्य परिषद में मिला दे गे। कैसे मिल जाही? ओकर कानून बने, विधानसभा में ओकर विधेयक पारित होय, ओला मिला ही नहीं सको। जब तक विधेयक लैप्स नहीं होही, कानून लैप्स नहीं होही, तब तक ओला नहीं मिला सको। मुख्यमंत्री जी से आग्रह करूं, अभी कर पाही तो अभी कर देही, और नहीं तो बाद में, कि छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग जौन हे वो रही, और राजभाषा आयोग के माध्यम से छत्तीसगढ़ी के विकास होही। आज के अवसर पर, काबर कि मैं तो आवत रहिथों कार्यक्रम में, अउ आज कतेक किताब के विमोचन होय हे जी? अब सोच लो, 13 किताब के विमोचन अगर एके कार्यक्रम में होत हे, तो खाली छत्तीसगढ़ी राजभाषा, छत्तीसगढ़ी में किताब प्रकाशित करे बर थोड़ी हे। किताब तो प्रकाशित हो जाही, पर वो भाषा ला लोकप्रिय कैसे बनाना हे, एकर बारे में हमला सोचे के जरूरत हे। छत्तीसगढ़ी में उपन्यास लिखाओ, छत्तीसगढ़ी में कविता लिखाओ, छत्तीसगढ़ी में हमर जौन छत्तीसगढ़ के इतिहास हे ओला लिखाओ। मोला ये बात के भी हे कि विधानसभा में पहली बार अगर छत्तीसगढ़ी राजभाषा के कोष जारी करे हन तो हमन मन करे हन, वो जमाना में छत्तीसगढ़ी राजभाषा के कोष। अउ फिर विधानसभा में ये बात के स्वीकृति भी हो गई कि जौन छत्तीसगढ़ी में भाषण देही, ओला भी ओमे भाषण दे के छूट मिलही। ये भी छत्तीसगढ़ के विधानसभा में ये पारित होए हे। अभी खाली एके बात बचे हे कि छठवीं अनुसूची में ओला शामिल करना हे, सातवीं अनुसूची में ओला शामिल करना हे। तो आप मन अब मोला दिल्ली भेज दे हो, तो ओकर भी पूरा कोशिश करे जाही। आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के अवसर पर सब ला बहुत बहुत बधाई। अभी मैं जब यहाँ पे सुरजीत सिंह जी के सम्मान करे हों, तो सुरजीत सिंह जी एक ऐसे कवि हे जो पूरा देश और दुनिया में छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे हे। रमेंद्र नाथ मिश्र जी के बारे में बताए हों, पुनीत गुरुवंश जी के सम्मान करे गे हे, सुखदेव राम साहू जी के सम्मान करे गे हे, शिवव्रत सिंह पावले जी के सम्मान करे गे हे, शकुंतला शेंडे जी के सम्मान करे गे हे। ऐसे ही सम्मान ये तो छत्तीसगढ़ में होत हे। जौन दिन छत्तीसगढ़ के लेखक, साहित्यकार, कवि मन के सम्मान देश पे अउ अंतर्राष्ट्रीय स्तर पे होही, वो दिन हमर छत्तीसगढ़ी के सम्मान ह बढ़ही। यही बात के आप मन से आग्रह करे के साथ मैं आप मन ला बहुत बहुत छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के अवसर पर बहुत बहुत बधाई देत हों, बहुत बहुत शुभकामना देत हों। जय हिंद, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, जय जय श्री राम।